क्या बात है। हमर पारा तुंहर पारा। आइए, इसी के साथ, वैसे एक बात बिल्कुल सही बात है, अभी हमर हिंदुस्तान अउ पाकिस्तान के मैच चलत रहिस, हमर हिंदुस्तान अउ पाकिस्तान के मैच चलत रहिस, तब मैं मोर घरवाली ला बोलेन, "हाँ वो, मोला मैच देखना है, मैच लगा दे वो, मैच वाला चैनल लगा दे।" तब मोर घरवाली का कहत हे, "का कहे, का कहे? मैच उच नहीं चले, मैं स्टार प्लस देखहूँ, सास भी कभी बहू थी, ओही ला देखहूँ," कहत हे। अब महूँ जंगा गे हन, महूँ ताव में खड़े हो गे हन, अउ मैं कहेन मोर घरवाली ला, "मैं तोला देख लूहूँ, मैं तोला देख लूहूँ।" त मोर घरवाली का कहत हे, "का कहे, का कहे?" त मैं कहेन, "देख लूहूँ," कहेन वो, "देख लूहूँ, जोन चैनल ला ते लगाबे, ओही ला देख लूहूँ," मैं कहेन। तो कहे बर लागथे भैया, ये बात बिल्कुल सही बात है।